ये तो आराम होगा माँ, दवाई लिए पाछे। बेटा, घणा सारा तो सै कोनी, पर नू सै 19-20 का फर्क सै। कोई बात कोनी, टाइम पर दवाई लेंदी रहिए, सही ठीक हो जाएगी। ले आऊँ बेटा। रजनी। राम राम माँ। राम राम बेटा, आ गई? हाँ, अड्डे पे भी आ सका था तू लेण, अक तेरे हाथ पां टूट रहे हैं। क्या था, तू आ जा रे। आ गई फिर या तो। तन्ने बेरा है कितना लंबा रास्ता पड़ा है, पागल सूं मैं। अच्छा, मैं जाऊंगा और आऊंगा, मेरी छोटी छोटी डंग, कितना टाइम लाग जाएगा? तो वो दूसरा खड़ा है। उसकी भी ऐसा है बेटी, उससे के चाल्या जा सै, किसी बात कर रहा है बेटा तू? सही है माँ, मैं ही ठीक हूँ इस घर में, ना तो थम सारे टूटे फूटे पड़े हो। फिर तू हाँ। एकली आई तू, बेटे उन गल्ला लिया। कैसा बना रहा है तू, हैं? साल भर माँ का बड़ी हूँ, जद भी थारे माथे में तोड़ी रह है। आंधी सिर पर चढ़ गई, सुनान लागी, मुंह बनेगा। कि मैं गलत कहण लाग रही हूँ के तेरे ते? इतना ही तो कहा है कि अड्डे पे लेण आ जांदा। तेरे सासरे की भड़क म्हारा खत्म करेगी के? ये जोड़े हाथ, मैं कोनी लड़दा बेबे। कितनी जुबान निकाल दी माँ तुमने इसकी। अरे सारी बातां छोड़ के छोरी खातर चाय बना दे। क्यों लड़न लाग गया आंदे? हाल चाल पूछ्या कर बालक आंदे, बेबे ठीक सै के ना सै, हैं? ये तो जूठे टोपिए मन्ने धोए माँ, बर्तन मन्ने धोए। ये बना लेगी या, इसके हाथ पां चाल रहा है। ओ बना लूंगी मैं अपने आप, ये जोड़े दो हाथ, जा फिर या जड़े तन्ने जाना है। ठीक सै, बना लिए और पी लिए तो। बना लिए और पी लिए तो। की बेटी? इनका नहीं कदे शर्म लिहाज आने की है कि इतने इतने दिनां में कोई छोरी आवे है तो उसकी क्यूकर इज्जत होया करे। कोई नहीं, बालक सही है, तू क्यों गुस्सा हुआ है? तो दवाई कोनी लाई के अपनी? ले रखी है दवाई तो, पर मेरा आराम क्यां तै लग रहा? बेरा ना की हो रहा है, सारी देही नू रही जा, जणू तो टूट गई बेटी। तो तेरे ते 20 बार कह लिया माँ, मंदिर में जाके झाड़ा लवाया। चालण की हिम्मत कोनी। परसों भी आड़ा वो इसकी स्कूटी ले आया डिम्पल, और उसमें बिठा के ले गया था दवाई दिवाण में। राम राम भाई। राम राम। घर ने भी कोनी आया तू, तन्ने बेरा लाग गया कोनी मैं आ रही हूँ? फिर आ रही है तो चाय पानी पी। के बात भाई, किसे बात तै नाराज है? नाराज ना बता मन्ने के कही है, मैं क्यों नाराज होऊंगा? फिर नू खड़ा खड़ा सा क्यों बात करण लाग रहा है? के बात होगी? मन्ने देख के खुश कोनी? खर्चा न देख के कौन खुश होया करे? अजीब बात करे है भाई, साल भर में तो आके बड़ू हूँ, और जद भी थमने खर्चे का डर लागे, और मैं तो कुछ लेके भी कोनी जांदी। तो साल भर में आके क्यों बड़ा तू? हम के तन्ने बुलावां हाँ? और जा, कर ले काम तेरा, चाय पानी बन गई होंगी, पी ली। आजा, दोनों बहन भाई कट्ठे बैठ के पी लेंगे। हाथ जोड़ू, मन्ने तेरे धोरे कोनी बैठना, चली जा, जा। ये फालतू के डोंडरे करे जा। पहला तो इसा कोनी था तू, भाभी आए पाछा घणा बदल नी गया? तन्ने तो वा हमेशा तै बुरी लागी, जाए तो मैं तेरे तै बोल के राजी कोनी। तो मन्ने के कह दिया, सच्चे तो बोल्या है। तू कहण लाग रही और के कहेगी तू? पहले भी तो तू ढंग से बात करया करदा, फोन करके हालचाल पूछ लिया करता। अरे बा, तेरा फोन गए 6-6 महीने हो जा है, जद कोई काम पड़ा ना तमने, जद फोन करो हो ना, उससे पहले कोनी करो। इतना टाइम मेरे धोरे कोनी कि मैं सारी हाण तेरे धोरे फोन मिलाया रखूं, समझ गई? अर मन्ने दिख गया तू कोनी जावे, मन्ने ही जाना पड़ेगा। ना, मैं चली जाऊंगी, कर ले तू काम। आ जा, हड़ा मुंह उठा के तीसरा दिन। क्या होया माँ? किमें ना बेटी, क्या होता? ले। बैग क्यां तै ठा लाई भाभी? अंदर रख दे, मैं तो अंदर रख आई थी। तो जावा ना गई वे। मैं तो आई हूँ 2-3 दिन वास्ते। 2-3 दिन? जीजी, हमने जाना है बाहर, घर ना कौन ध्यान रखेगा तेरा? और मिल ली तू माँ ते, बस जाई, बतेरा हो गया। मैं कौन सा बालक हूँ भाभी, जो मेरा ध्यान कोई और रखेगा? माँ और मैं रह लेंगे। तो फिर जाकर अपना घर संभालना है और छाती मूंग दलेगी। तो थम चले जाओ, थमने जड़े जाना है, मन्ने कुछ कही कोई। तो क्या कहेगी तू? तू बताओगी हमने जाना है कि ना जाना है? एक काम करना है माँ, इससे थोड़ा पूरा ना पाटे इसका, घर नाम करा दे इसका, किल्ले काले सब की इसका नाम करा दे, बढ़ जा तो इसका। किसी बात का है प्रीति, 100 रुपये तो दिए हैं। 100 रुपये थोड़े हैं, 10 रुपये बतेरे होया करे, 100 रुपये तो रख ले। अरे 10 रुपये दे दे इसने, ले। भाभी, ये भी अगर प्यार तै दो ना थम, मन्ने तो ये भी मंजूर है। ये मंजूर कोनी। तू बस मीठी मीठी बातां मत फंसा हमने, बेरा ना तू किसी है किसी नहीं। इब चली जा, दिमाग मत खराब करे। सूट साट घाल दिए के बेटी? घाल दिए, भतेरे सूट घाल दिए इसके। भाई, तू डाट ले ना भाभी नै। देख तो ले, मैं कितने दिनां में आई हूँ और के जवाब दूंगी जाकर कि क्यां तै वापस आ गई। सही कहण लाग रही है, तू चली जा आड़े तै। आई ए क्यों थी? आंदे लड़ाई करवा दी होगी। अर माँ पै 10 रुपये मांग लो, वे कोनी पावै। अर इब देख ले, तेरी खातर 100-100 की गांठली बांध रही है। बेटा, पिलसण में तै बच रहे थे, दवाई ल्याई उस दिन, अर 100 रुपये तो द्यूं सूं। अरे शर्म कर ल्यो। शर्म तो तन्नै आणी चाहिए माँ, हमनै नहीं। इननै बेरा शर्म का, और तो किसे नै बेरा ए कोनी। तो शर्म आले काम करो ए मतना। अच्छा, ठीक है, मैं चली जाऊंगी। छोड़ माँ, मेरे वजह तै अपने घर में लड़ाई ना करे। जब तू ना हो ना इस घर में, तो लड़ाई ए कोनी होवे। अर भाण बेटी नै देख के रोया ना करो तम। भाण बेटी किस्मत आला कह्या करें। ये डोंडरे करके ना दिखाओ माँ। जै इतना हेज पाटै ना, इस गेले चली जा तू भी, जा। ओटै तन्नै या। माँ, रहण दे ना। चल, चाल, चली जाएगी यार। कोई बेटा। ध्यान रखिए अपना। ध्यान से तू लाई। ना, ना माँ, कोई बात नहीं, मेरै किसी चीज की कमी ना है, बस थोड़ा सा लाड़ प्यार, अपने भाइयों का मोह हो जाए है, ज्यां तै आ जाऊँ हूँ। बेटी, मेरी पार कोनी बसांदी, मैं के करूँ, मजबूर सूं, समझ लिया। माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल, माँ का दिल। कोनी पाई रे। तो बाबू, मैं तो आड़े धर के गया था, मन्नै के बेरा कित गई। एक दिन काम करण भेज्या था, उसे दिन दाती खो दी तन्नै। ठा ले गया कोई सासू नै। तो भीतर नै धरदा, स्यामी धरेगा तो ठा के ले जांगे। तो बाबू, बाड़ में धर के गया था और कितनी भीतर नै बीच में धरूं? काम में नीत कोनी तेरी। भाभी। रजनी? घर नै ताला लाग रहा था, ज्यां तै आड़ै आणा पड़ गया। चाबी तो रखी आंदे कम तै कम। तो बेटी, तू तो उड़ै जा रही थी अर हम दोनों खेत में आ गए। अर ताली तो रोजे धर के आया करदा मैं भाभी, आज गोझ में घाल ल्याया। फिर तू इतनी तावली क्यां तै आ गई? तू तो न्यू कहती 3-4 दिन डटूंगी मैं। वो बाबू, भाई हर नै किते जाणा पड़ गया, ज्यां तै आ गई। चलो मान ली, तेरे भाई हर चले गए होंगे किते काम, फिर तू तो तेरी माँ तै मिलण गई थी, बीमार तो वा थी। वो बाबू, उन्हां नै धक्के मार कर निकाल दी मैं। न्यू बोले कि हमनै जरूरत कोनी तेरी, अर म्हारै इतना ब्योंत कोनी कि जो हर 6 महीने तेरे पर खर्च कर दे। तो मैं तो नाट्या ही करदा तेरे ती भाभी, इसे तेरे भाई सै, क्यों गई थी तू? माँ बैठी है जब तक तो जी करे ही है देवर जाण का। जिस दिन माँ चली गई, वो दिन अपने आप ही मोह टूट जाएगा। सही कहे बेटा, माँ बैठी है, हारी बीमारी में या नहीं जागी तो कौन जागा भाई? इसने अपना फर्ज पूरा कर दिया। इब वो दुर्व्यवहार करें, उसमें इनकी क्या गलती है? बाबू, मैं कहूँ था अक मन्नै ले चाल, मानी कोनी। जब मैं उड़ै होंदा ना, मैं बणाऊँ उसनै बालिया, उसनै ठा के ठोकूं उड़ै ए। एक धरती में चालता कोनी दिखदा, अर एक के घर की टांग कोनी, our new कह रेस में नाम लिखा ल्यूं। अर हम आप ही के अपनी भाभी नै किमे कमी छोड़ां के? देवर, बस कर, है तो मेरे भाई, चाहे जिसे किसे भी हो। अर 70 जिम्मेदारी जब सिर पे पड़ जाए ना, तो अच्छा अच्छा इंसान चिड़चिड़ा हो जाए। तो बेटे, किसी बात करण लाग रही है? सही है कह छोरा, भाण बेटी की इज्जत करया करें, अर तू रोज रोज कोनी जांदी, 6 महीने साल में जा है। तो बाबू, कुछ मजबूरी होगी उन पे, ज्यां तो उन्हां नै इस तरह का बर्ताव कर लिया, ना तो थमनै बेरा है। मेरे तै फोन करे बिना टूक तो न तोड़ते वे। कद आ गया बेटी फोन तेरे धोरै? बेरा सै हमनै के इज्जत है तेरी उड़ै। ठा ले रे बैग। और आजा। घर तै दाती ले आइए, ज्वार काट लिए। निर्भाग लुगाई हो सै। भाभी, ले 2000 रुपये दे। क्यां के 2000 रुपये? अर मैं कित तै देऊं? कॉलेज में फार्म भरने हैं, फार्म लिकड़ रहे हैं। तेरे तीसरे दिन काम हो रहा है, मुंह ठावै अर जब के जब कह दे है, इतने रुपये दे, इतने रुपये। पेड़ के लागेंगे रुपये? पढ़ाई करूंगा ना तो खर्चा भी लागेगा, ठीक सै। तो फिर छोड़ दे पढ़ाई। हम के तन्नै नू कहवां हां, तू पढ़ अर लेफ्टिनेंट लाग जा। तम तो न्यू राजी हो, ना पढ़े अर ना किते कामयाब होवे, पर पढ़ के दिखाऊंगा मैं। म्हारे भावें चाहे तू बीटेक कर ले, लेकिन म्हारे पे रपिये ना मांगे, म्हारे पे ना है रपिये। अच्छा, तो हम तीसरे दिन बाजार में जाओ, ये लाली लिपस्टिक और ये सूट ल्याण लाग री, कर ले इन काले होठां नै लाल है, जब रुपये कित तै आ जे हैं? खसम कमावै मेरा, अर किस खातर कमावै? मेरे खातर कमाता होगा। मेरा भी हक सै, ठीक सै, वा कमाई। ले ले जाकर हक है, मिल जा तने, 1 रुपया भी ना मिले। मैं खाऊंगी जब रुपये मिलेंगे तने। सब नै बेरा, ये चून लथेड़ ले है, काली है तो काली ए रहेगी। मैं तो नू ही ल्याऊंगी, अर तेरे पे जो हो ने, तू वो कर लिए। अर तेरी तो सुहाण कोनी, अक हम राजी खुशी क्यूकर रहां हाँ? हाँ, दबेल है, जद राजी खुशी रहो, जद ढंग का होंदा, तेरा दो मारर गुद्दी में। ये दिखे झाड़ू, टकणा तोड़ दूंगी, नहीं बकवास करी तो मेरे गेले। माँ, बात कर लूंगा, तू तो के कोनी देगी रुपये। के बात करेगा? दादी। ले ले तू रुपये। लेके दिखा दूंगा, फिर मार जाएगी कुआं में डाक। किमे ना मिले तने यार, मैं तन्ने कहूँ, पढ़ाई वढ़ाई छोड़ दे, अपना काम धंधा देख ले, किते खर्चा पाणी लिकड़ जाएगा तेरा। किमे फायदा कोन पढ़ाई लिखाई करके नै, कोई कोन लगावै तन्ने नौकरी। इतने बोलण लाग री, इतना तू काम कर ले, तेरा काम आवे, ठीक है? तू करके जाओ। ऐसा ना करे। रोटी नू ही मिले है, फ्री की खाओ है रोटी। 20 बार कह रख्या, अपना ध्यान रख्या करो, समझ में ही नहीं आंदी है। अरे वो कल्टीवेटर हटावां थे मैं अर बाबू, वो भिड़ गया, लाग गी थोड़ी सी, बस ठीक सै, हो जाएगा आराम, छोड़ दे। रोटी खा ली तन्ने? हाँ, मन्ने तो खा ली। थारी लाऊं घाल के? ना, मन्ने तो भूख कोनी। फिर यो चेहरा क्यों उतर रहा है? ना, ठीक सै चेहरा तो, वैसे ही लग रहा था मन्ने। बाबू और भी कहें थे, उड़ै धक्के मारे तेरे। तो तमने बेरा तो है ही उनका, उनकी आदत बन रही है। इब उनकी बात दिल पर लेने का फायदा के है, किमे भी कोनी। तो ये उदास चेहरा मेरे पै नू देख्या कोन जाता। फिर भूल जा उस बात नै, क्यों धरी बैठी है? स्याणा, टाइम लागे है भूलण में। आखिरकार वहाँ मेरा बचपन, अपने भाई गेले खेली कूदी हूँ मैं। और आज वो ही भाई नू कह है कि मैं तेरी शिकल देख कर राजी कोनी। तू एक काम कर ले, तन्ने बेरा तेरे भाई किसे हैं, तन्ने देख के राजी कोनी। तू जा है तेरी माँ खातर, माँ नै तू आड़ै ल्या, दवाई पाणी आड़ै दवा देंगे, ठीक भी हो जाएगी वा। अच्छी तरीके तै बेरा है मेरी माँ असूलों की कितनी पक्की है। कोनी आवे वा बेटी के घर में। नू कहवे है कि बेटी के घर का तो पाणी पीणा भी पाप है। आजकल इन बातां नै कौन मानै है? उड़ै उसकी कदर कोनी होंदी, आड़ै तू ल्याणा कोन चाहंदी। इन बातां नै लेके परेशान तू रहवै है। ना, मेरा जी करे तो मैं तो आज ले आऊं, लेकिन के करूं, मजबूर हूं। अर मन्ने बेरा है, इस परिवार में किसे नै दिक्कत कोनी हो अगर जो मेरी माँ उरै आ जा। दिक्कत किस तरह होगी? म्हारी भी तो वा किमे लागै है, अर बाबू तो खुद कह था, अक भाई, बहू रोवै थी, ल्या तेरी सासू नै आड़ै ही। कोई बात नहीं स्याणा, ठीक है माँ वही, अर मैं भड़क ना लेते। हाँ तो फिर खुद नै संभाल, ठीक सै, नू उदास मत रह्या कर। एहसास नहीं तुझको। रोटी लाऊं घाल के। मैं प्यार नू भूंडी शकल करके रोटी के भावै किसे नै? कितना। सारे कपड़े धोएड़े ना धोएड़े। के बात भाभी, सारी हाण काम के ही लागी रहे है? के करूँ दिव्या, तने बेरा यो ही काम है। इब सारे कपड़े मिक्स कर राखे, बताइए, धोएड़े भी इसमें गेर दिए, ना धोएड़े भी, कितना एक काम करूँ जीजी? किसने कर दी मिक्स? ये तने बेरा है, एक तो संदीप है, एक मेरी माँ हो गई। के करूँ, दुखी हो रही हूँ मैं तो कती। तू बता, किस तरह आई? आणा क्यों था? एक और भी बढ़िया काम कर दिया तने। के? मन्ने नू सुनी रजनी आई थी, तने धक्के मार दिए उसके। धक्के मार दिए? तेरे तै कौन बतावै था बेबे? ए भाभी, तन्ने बेरा कोनी के? चौकीदार गाम में कोनी रहता, थारे घर में रह है। म्हारे घर में चौकीदार? म्हारे तो कोई ना चौकीदार। तेरी सासू माँ एक नंबर की चुगलखोर, ऊपर तै बात सुनी, पेट में बातें ना पचती, अपने ही घर के रंड रोवण बाहर रोती फिरे हैं। जीजी, मन्ने तो ना बेरा इस बात का। पूरे गांव में थू थू हो रही है। इसी बहू आ रही डिम्पल की, एक नंबर की चंडाल, निकम्मी, हरिया रांड लुगाई सै। मेरी सासू ने कही है बात? ले, पेपर पे लिख के स्टैंप लगाऊं के? फिर तो सुगणी बेकार है यार। राम राम चाची। राम राम तो ठीक सै, तन्ने शर्म कोनी आंदी झूठ बोलदे आणी? मन्ने क्यां की शर्म आओगी, मन्ने के कह दिया? हैं? ले, साची बात का तो जणा आंख मां आंगली मार दी। इसके सर पे चुगली लग रही है। ये चुगली चाटे करण आओगे मेरे घर ने, हैं? चाची, बहम सै तेरा, मैं तो सिर्फ भाभी तै नू बूझण आई थी, जे छाई बिलो ले, इस आड़े लखण ना लेवे। तू घर में, तू घर तै बाहर थोड़ी हूँ। इस आड़े लखण क्यों होंदे? छोरी है गांव की। फिर छोरी है तो ब्याही थ्याही तो सै। तो फिर क्या हो गया? पूरे कपड़े पहन, इसमें क्या कमी है? तेरी सोच में कमी है। हाँ, मेरे में तो घणी ना कमी सै। ए चाची, तेरे तो रोज के काम होगा रोला करण का। मेरे तै नू बता दे, जे छा बिलो ली तो घाल दूं। सारा कुछ कर रखा है दिव्या, काम हो ना, और तू सीधी मेरे ते मिला कर, मेरी बहू तै ना बतलाया कर बेटा। मैं तो मिलूंगी, मैं तो बात भी करूंगी इससे, जी करेगा तो मेरा। तू कौन है बोलण वाली? क्यां तै? मैं घर में किम्मे कोनी के? तो फिर घर तै बाहर तो मैं जाती कोनी, आगली घर ना हो तो बोल ली हूँ, उसमें भी तेरे सुहाण कोनी। तो अच्छी बात शिक्षा ले ले ना बेटा। तो अच्छी ने के कह दी इसने, नू तो बता दे। मन्ने तो किम्मे ना कही। और चाची, तू तो नू नाटै मन्ने कि बहू ने ना बोल्या कर, जणिया मोटा दिमाग की हो, मेरे तै उल्टी सुल्टी बोल देगी। मोटा दिमाग की बात कोनी बेटी। तो? बालक ठीक सै भैया, इसने इतना ज्ञान कोनी ना। अच्छा। हाँ। के बात, अनपढ़ लिया है के? ना, पढ़ी लिखी सै। तू भी इसकी बात में बात काढण लाग रही है। बात कोनी काढती भाभी, मैं तो बताऊं, तेरा मुंह पे मुंह रूबरू करण लाग रही हूँ। चल ठीक सै चाची, भेजू, मेरी माँ ने ले जाएगी। भेज दिए, जा। है माँ, तन्ने शर्म ना आती? किसके आगे मेरी बेइज्जती करण लाग रही है? थोड़ी तो सोच ले। प्रीति, तन्ने अपना घर पराया का बेरा है कोनी के? तो तन्ने सारे गांव में तो मेरी बेइज्जती करती कि म्हारी तो इसी बहू आ रही है, इसी बहू आ रही है, इब इस आगे भी। तेरे तो कोनी माँ शर्म लिहाज। कहनी होगी ना, तेरे मुंह पे कह दूंगी, मन्ने चुगली चाटा की जरूरत कोनी। बेरा लाग गया माँ, तेरी सच्चाई का बेरा लाग गया मन्ने, तू कितनी अच्छी कितनी नहीं। धो लिए कपड़े इब। धो दूंगी फिर, ये मेरे टूट थोड़ी रहे हैं। कोनी बरसै राम तो। इब अपनी के चाल है, यो बरसेगा जिद बरसेगा। ऊपर नै चढ़दा जा है, सारे किले खाली पड़े हैं। हाँ, तोड़ दे इसने। घालता है कोनी बाबू, के करूं, किल्ला घालूं? ये 10-20 हजार की चीज कोन्या, 2 लाख रुपये लाग रहे हैं इसके। और देख इसका हाल, थोड़े दिन में जर जाएगा, फिर बोला कबाड़ी तै दे दियो। तो बाबू, काल ए तो खड़ी करी है, दुआ के ल्याऊं आज सांझ नै। लापरवाही ना करया करो। देखिए, के बना दिए इसका, घणे नोट लागे इसके। नोट लागे मन्ने बेरा है माँ, तो मैं के नाटू हूँ। अरे, दिखदा भी कोनी। तो बाबू, कह तो दी दुआ ल्याऊंगा। जर लाग जाएगा जद, हाथों हाथ इसकी माटी साफ कर दे। कितने जर को लाग गए? तेरे तै नू कही थी काल, समरसीबल चल रहा है, और इसने ट्रैक्टर ने आड़ लिया, बोला मैं तो और किल्ला मारण जाऊं हूँ। तो भाभी की आसंग कोनी थी, और दवाई दुआण चल गया था, उसके पेट में दर्द था, और भाई घर नै था कोनी, खेत में जा रहा था। स्याणा, या बहू भी ना कदे ठीक ना रहती। ठीक कुकर रहेगी, टेंशन रखा है पीहर की, 100 बार समझा रखी है, वो आपका राजी रहेंगे, हम अपना राजी। समझ में कोनी आवे इसके। ना आवे, खुद तो दुखी है ही, गैल हमने और करे है या। दुखी कोनी, दो बार बीपी लो हो लिया बहू का, और धीरे धीरे या बीमारी बन जाएगी। इसका या बात समझ में कोनी आंदी। और या बात तो डॉक्टर ने भी कही थी बाबू, क्यों म्हारी तो मानना कोनी, थामे समझा दियो। बड्डी बीमारी बन जाएगी। मैं करूंगी बात, दिखा उसके। नू कह दे, बेटी तने क्यां का दुख कोनी आले, मौज मार। इब उसके बारे में सोची जाएगी, वो तो आऊं कोनी कदे आड़े। इसे भले इसके भाई कोनी। कोई बात ना। इसे भले होण दे, तो 4-5 दिन उड़ा रुक के ना जा रे, जद्दे काढ दी घर तै। भाई, म्हारी झोली कोनी पाट रही, आराम तै रहो। फिर नू अब बाण बात तो कह राखी सै, ये भाभी अपने क्यां की कमी सै। अरे बाण बेटी का दुख आवे है, मन उड़े पड़ा रहे है। तो बाबू अगले कदर ही नहीं करते तो क्या जरूरी जाना? बालक सै तू, तन्ने ज्ञान कोनी, ना बोले इतना। ठीक सै, हम समझा दियो। समझा देंगे। बहू ने तो समझा देंगे। यो माटी झाड़ दे सारी। झाड़ू। लाग गया ईंट लेके, तोड़ो होगा किमे न किमे इसका। बात नू है माँ, कर्जा हो गया घणा, तो अधवाड़ा बेचना पड़ेगा। नू करिए तो पहलवान है, मेरा ना बेचिए, तेरा बेच दिए भाई। क्यां तै, तू इस घर में खांदा कोनी के रहंदा कोनी? अरे खाऊं हूँ, थारा खर्चा देख, तीसरे दिन तो ब्याणी जाओ, को छोले भटूरे, को चाउमीन बर्गर। ते फालतू की बात ना करे कर, मेरे गेल तेरे ती कई बै कह राखी है। तो डिम्पल, काम करण लाग रहे हो, उतर जाएंगे बेटा कर्जा, अधवाड़ा कै दिन बेचेगा फिर? माँ, तेरी दवाइयां का खर्चा, इसकी पढ़ाई का खर्चा, यो भी तो लागण लाग रहा, वो भी देख ल्यो। अरे वो बन्नो का कोनी कहंदा तू, वो 5-5,000 वाले सूट पहरण लाग रही। तू फालतू ना बोल्या कर कदे। ना लिए। बता दूं। तो एक बात उसका बारे में एक लफ्ज नहीं। मेरा नहीं बचण दूंगा एक खूट भी। के खर्चा तो 10 गुणा हो जियो। यो तो बिक के रहेगा, और मैं देखूंगा कौन रोकेगा। और मेरी दवाइयां क्यों लाणा दे भाई तू? मेरी दवाई तो बटे और वो छोरी देवे पीसे के मेरी पेंशन मिल जाए है। तो फिर एक काम कर ना, उड़े जाके बस जा, आड़े के जरूरी है रहना फिर? क्या तो था? बटे जो जमाई दे हैं। घर सै मेरा, ठीक सै। तेरा घर सै तो काम भी करना पड़ेगा यो। माँ, जी में आवा तो काम करिए, नहीं टाला, ठीक सै। काम की तो मेरा आंट कोनी बेटा, संग ना हो जी, मैं करे लूं काम। उसती कोनी कहंदा काम की, माँ ती कहण लाग रहा। माँ ती कौन काम की कह है? अर वा के काम कोनी करदी, खेत का कोनी करदी, घर का कोनी करदी? जब वा काम करे ना, यो कर्जा सर के बालां ज्यूं कोनी चढ़े, ठीक सै? उसका घर खाना पूरा कोनी होंदा। तेरी तो आंख चसे जा उस पे, तेरा बस्या कोनी, मेरा बसण कोनी दे। फिर मैं कोनी बेचण दी तो अपना खूट, ठीक सै? मैं बेचूंगा, देख लूंगा के करेगा के नहीं तू। बेटा, लड़ाई ना करया करो तम, राजी राजी बैठ के ना सलाह करके जिद काम करया करो। और बेटा कमाण लाग रहा, कर्जा उतर जाएगा, कोई दिक्कत कोनी। अधवाड़े बेचण तै काम ना चाल्या करे सै। मन्ने तो बेचना पड़ेगा भाई माँ, मैंने बताण की एक बार तेरे ते जरूरत समझी थी, वो बता दी। देख ले भाई डिम्पल, तू बड्डा है, तेरी जिम्मेवारी है, के करेगा के नहीं। देख रखा मैंने। मेरी तो सुनो है कौन सा तुम। पास करे खेड़, कह दे तो ना फिर नहीं, दिमाग खराब। एक आंसर भाई। बढ़िया। के बात भाई, वो पीसे ले रखे, के बात, दे कोनी के? किस्ती पीसे दे रखे हैं? तेरा भाई ती दे रखे सै। फिर भाई, भाई ती टोक है, मेरे ती ना टोक है। के बात, तू घर का कोनी उनका? आपां नू मतलब कोनी भाई, ठीक सै। तड़का में के रख के क्यों करेंगे? कित्ते भरूंगा मैं? के बात भाई, सीर में कोन्या? हरी हरी कन्नी आले पीसे दे रखे सै, हराम के कोन्या। तन्ने हरी हरी कन्नी आले दिए हैं ना भाई, तो देवांगे तेरे, नाटदे कोनी, पर मेरे ती ना टोकै, मन्ने उसतै कोई वास्ता कोनी। देंदे भी कोनी, के बात है? उसते टकरा लिए ये जोड़े हाथ, ठीक सै, मैं को काम। इब तो आऊं राजी राजी, और पाछा आऊंगा तो मैं खड़ा होगी, समझ गया? मेरे गेल हाथापाई ना करा भाई, ना तेरा किमे खा कोनी राखे लेगी। हाथापाई तो करी कोनी, के तेरे गोली मार दी, यो तो 10 दिन का टेम देके जा सूं और पाछा बताऊंगा क्या होगा। ठीक, समझ गया? कोई दिक्कत कोनी। अरे मैं तो आधा किल्ला बेचूं था, वो भी कोनी बेचण देंदे, सारे नाटै हैं। ले, ये आफत हो। हेलो। राम राम भाई। राम राम। ठीक सै? ठीक सूं। मैं के मरूं था? भाई, इतने दिनां में तो मन्ने फोन करया है, कदे तो प्यार तै बात कर लिया कर। मन्ने के पीले चावल दिए थे, तू मेरे धोरै फोन कर, अक मैं ठाली बैठा रहूं, सारी हाण तेरे धोरै फोन मिलाए रखूं। सही कह है भाई, तू तो कहना फोन मिलावा था, तन्ने कड़ै याद आवा अपनी भाण की। ये फालतू की बात करण का टाइम कोनी मेरे धोरै, जो काम सै ना वो बता, क्यां खातर फोन मिलाया है? काम तो के था, रक्षाबंधन आण लाग रही है, तो पोंची बंधवा सी आके। आड़ै जहर खाण के पीसे कोनी, अर तू राखी बांधण की बात करे है, मैं कोनी आऊं। पिछली बार भी मैं ही आई थी, तू कोनी आया। हाँ तो मेरे धोरै कोनी टेम, बार बार फोन ना करया कर, अर मैं कोनी आऊं। हेलो। हाँ भाभी। हो रही है भाभी, तेरे तै कितनी बार समझा रखी है, एक फोन फान मत करया कर। तो भाभी, साल भर का त्योहार आवे है, मैं तो सिर्फ इतनी बात कहूँ कि भाई राखी बंधवाण आ जाएगा। बंधवा राखी थी राखी, तेरे राखी बिना सुन्ना ना पड़ता कोई। आगी समझ, फोन मत करया कर तू। कैसी बात करण लाग रही है भाभी, भाई तो तेरे भी होगे, पोंची बांधण तो तू भी जानती होगी। मेरे भाई बिना कहे आ जा है, फोन करने की भी जरूरत ना पड़ती। और तू धक्के मुंह उठा के चेप हो जा है, तेरे बरगी होया करगी भाण। रुपया का लोभ हो रहा है, ठावे हूँ, कदे फोन कर दे, कदे आ जा उरे, और तो किमे काम धंधा है कोनी। भाभी, लेण देण तो किसके पूरे पाटे हैं, और मन्ने किमे नहीं चाहिए। तो बस मेरा भाई मेरे पर राखी बंधवा जा, प्यार तै मेरे सिर पर हाथ रख जा। इसके अलावा और कुछ कोनी चाहिए मन्ने। मर गए तेरे भाई भाभी तेरी ओड़ तै, और आज के बाद कदे फोन मत कर दिए इस फोन पे। भाभी, के बोलण लाग रही है, नू तो देख ले। सही बोलण लाग रही हूँ मैं, समझा दिया तू हिंदी में, कदे जिंदगी में फोन मत कर दिए इस फोन पे। पहले इतनी भड़क हो रही है, ऊपर तै या फोन करके भड़क करण लाग रही है। मेरे तो टेंशन हो रही है, अक रपिये कितने देवांगे इस गूंगे के, कितनी बोल के गया वो बे। तो मैं के बताऊं, जब मेरे किमे हाथ पल्ला होंदा तो मैं दे आंदा उसने रुपये। बेइज्जती हो रही पूरे गांव में, समझ ही ना आ रहा के करां के नहीं। मेरा तो खुद का कुछ समझ में ना आ रहा, के करूं के ना करूं। तू उरे बैठे बैठे किमे जुगाड़ पाणी ना होए, किते हांड फिर ले, किस तरह मांग ले पैसे। किसके धोरै मांगू? गया था मैं नाटिया रामफल भी, बोला पहले कोनी दे राखी तने। रजनी। हाँ माँ। बेटी, क्यां तै दुख मना रही है? छोड़ दे ना। देख, जिनके भाई ना होते, वे भी तो रहवे हैं ना। उनका सबर आ जा माँ, मैं क्यूकर सबर कर लूं? भगवान ने भाई भी दे राखे हैं, लेकिन इसे जो कदे फोन करके नू भी नहीं कहते कि तू आ जा, मिल जा, ठीक है या नहीं है। माँ, बचपन में खेले कूदे, इतने बड़े हो गए साथ में, उस प्यार ने एक मिनट में भूल जाए भाई। कोनी भूले। फिर रोण लागी के तू? डॉक्टर नू कही है टेंशन कोनी लेणी, फिर वो ये काम करण लागी। स्याणा है, मानती ही कोनी। उनका दुख बना रही है। जब वे नहीं सोचते तो या क्यां तै सोचे है? अर मैं तो नू कहूँ हूँ, जब भगवान भाई देवे ना, तो इसे भाई किसे ने ना देवे। नू क्यां तै बोलण लाग रही है? अरे बेटी, तू जा आ, बांध्या पूछी, मैं फोन करके कह दूंगा तेरे भाई ने, किमे कोनी कहूंगा वो। ना बाबू, मेरी बेइज्जती कर ली तो मेरे पे बर्दाश्त होगी, लेकिन अगर मेरे भाई ने थारे तै किमे उल्टी सीधी कह दी ना, तो वा कोनी ओटी जा। और किस मुंह तै जाऊं? भाभी ने तो एक मिनट में कह दिया कि तेरे भाई तो मर गए तेरे लिए। हर दिन एक से ना होया करे। भाई ने भाण याद आया करे, अर भाण ने भाई। कोई लेण की भूखी थोड़ी हूँ बाबू मैं। ये रिश्ते नू खत्म कोनी हो जाया करे। हर समय एक सा कोनी होंदा। तू मेरे पे विश्वास कर, मैं बोल दूंगा उसने, अर मानेगा वो। ठीक सै बाबू, तम बोलो हो तो मैं चली जाऊंगी। और वैसे भी जरूरी थोड़ी कि भाई राखी बंधवाण आवे, भाण भी तो जा सके ना। हाँ, जा सके, क्यों ना जा सके? जा तू राजी हो के ने, क्यों रोवे बैठ के? त्योहार के दिन अच्छा कोनी हो नू रोना। तो एक काम करिए, बाबा हलवाई कै तै एक तो मिठाई का डब्बा ल्या दे इसने, और राखी ल्या दे। ठीक सै, मैं भी ल्या के दूँ हूँ, और तू तैयार हो ले, आंसू पूछ ले बावली। कोनी। देखिए मन्ने आप तै के सीधे सीधे चाल पड़ांगे, कितना काम हो गया, पूरा टाइम खराब कर दिया। तो के करूं, नू बता तू, रुपये तो इब मिले हैं। रुपये मिले थे, मोटरसाइकिल खराब हो गया, स्टार्ट ना होती वे। हो जाएगी स्टार्ट, टेंशन। न्यारे न्यारे दुख है। राम राम भाई, राम राम भाभी। राम राम तो ठीक है, तेरे ती मैं नाट्या था रे, अक ना आइए तू। बेशरम है, आगी। कितनी सुनाई थी उस दिन फोन पे, फिर भी ना माने किसे की। ना ना भाभी, मैं तो राखी बांधण आई हूँ भाई तेरे। और तन्ने तेरे ती बताई तो थी, मेरा ब्योंत कोनी। अरे क्या जरूरी था बेबे आणा? राखी नहीं बांध रहा, कौन से मर जांदे? तो कोई बात नहीं जी, आप राखी बंधवा लो, अर याड़े रुकण ना आए। बस इस आला सून करवा दो, मैं इसने ले जाऊंगा ईब की ईब। लेकिन मेरे पै या रोंदी कोनी देखी जांदी, ज्यां तै ल्याया सूं इसने, मर जाएगी या भाइयां बिना। तो रेल तले कटवा देंदे इसने, जरूरी था आड़े लाना? मन्ने तेरे ते उस दिन नू कही थी, अक तेरे नाम के तेरे भाई मर गए हैं। तू मत आया कर इस घर में, तू आओ जब भी कलेश हो इस झुंड में। हाथ जोड़ू हूँ, मेरे भाइयों के बारे में इस तरह की बात ना कर आज के दिन। तू तेरे भाई के मुंह ते सुन ले या बात है। असल बात तो या है, या न्यू सोची, उड़ै जाऊंगी, 1000-2000 रुपये ऐंठ ल्याऊंगी। पहले ये कर्जा हो रहा हमारा तो, देश भर नाम चढ़े ला रहा है। तो इन धागे बंधण तै थारा कर्जा कम कोनी होवै, ना थारा ज्यादा होवै। इसका आई का मान कम तै कम राख तो सको हो। ना, मन्नै कोई पैसा नहीं चाहिए, कुछ नहीं चाहिए। पैसे ले ले अर बस पोंची बंधवा ले अपनी कलाई में। तार दिए तेरा कर्जा। मन्नै कुछ कोनी चाहिए, बस अपना हाथ मेरे सिर पर रख दे। और चाहिए हो ना तो और बता दिए, मैं दे दूंगा, लेकिन इसनै ना रुआवै, इसकी आत्मा गाळ दे फिर थामी नै। लेण देण का भूखा नहीं होंदा भाभी कोई। अर भगवान नै मेरा घर बहुत अच्छा दे राख्या है, किसी चीज की कमी कोनी, लेकिन उस घर में मैं भाई कित तै बणा लूं, किसके हाथ पे पोंची बांध दूं, किसनै कह दूं कि मेरे सिर पे हाथ रख दे, तेरी बाहण तरसण लाग रही है। कोई भी भाण बेटी लेण देण की भूखी ना होंदी डिम्पल, कदे भी। आदर, मान सम्मान अर प्यार की भूखी हो है। या थारे तै इतना प्यार करै है, 2 दिन हो गए इसनै एक टूक का निवाला कोनी तोड़या है। अक मेरा भाई नाट गया, अक पूंछी बांधण ना आइए। चुप हो जा रजनी। इन चंद पीसां खातर। चाल रजनी, कोनी समझ में आवै इनकै। ना जी, म्हारै सारी समझ आ गई। कित्ते कोनी जाणा बेबे, राखी बांध, तू खुश होगी म्हारै। हाँ। ठीक सै? म्हारी बुद्धि भ्रष्ट हो रही थी। गले लगा लो इसनै। गलती हो गई। अर मन्नै भी माफ कर दिए बेबे। देख ले डिम्पल, इब भी शर्म कर ले, इब भी न्यू गुलछर्रे उड़ाओगे के? पहले ए कर्जा हो रहा है, ए छोरी थारे कर्जे तारण ना रही, तो रिया तो जाओ, मोटरसाइकिल की किक मारो, ऐश करो हो। तो संदीप, आ गई म्हारै समझ इबे? ना, इबे के समझ में आवती? कहण लाग रही होगी म्हारे पे गलती। घर की कड़ी तार के बेचियो, जब कर्जा उतरेगा। चुप हो जा संदीप। डिम्पल, आज तक सुणी है कि भाई दिया करै भाण नै नेक, लेकिन यो नेक तेरी भाण तन्नै देण लाग रही है बेबे। ना, ना जी, और शर्मिंदा ना करो, मैं मेरा कर्जा खुद अपना आप तार लूंगा। कोई बात ना, न्यू ना सोचै। रजनी, मेरे ना बांध राखी। बांधूंगी भाभी, क्यों नहीं बांधूंगी? तेरे खातर अलग तै ल्या रखी है, म्हारा तो लुकमा बांधेगी तेरे। बस प्यार के दो बोलां की भूखी है या। मन्नै कुछ नहीं चाहिए थारे पै तै, बस बार त्योहार आले दिन मेरे सिर पर हाथ धर दिया करांगे। न्यू कह्या करां, बाप के जाणे के बाद एक भाई सहारा होवै, अर जद भाई मुंह मोड़ ले ना, वाह। तो उसका पीहर होंदे सुहांदे कोई पीहर कोनी। तेरे पोंची बांधण आई थी, मेरा बहै आंख्यां तै नीर, आ जा रे मेरी माँ के जाए, ओ आ जा रे मेरी माँ के जाए।